बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम वीवर्स। मौजूद वीवर्स एक और बफलो फार्म पर मौजूद हूँ। इनका तजर्बा भी काबिल दीद है। आपसे करता हूँ रिक्वेस्ट, वीडियो को लास्ट तक देखें, इंशाल्लाह आपको सीखने को बहुत कुछ मिलेगा। तो चलें इस फार्म के ओनर से करते हैं गुफ्तगू। अस्सलामुअलैकुम। वालेकुम सलाम। सर की हाल है आपदा? ठीक ठाक। माशाल्लाह। आपदा की ना है? जमील। जमील साहब केड़ा इलाका जे? खरोटा से जा। अच्छा जमील साहब ए दसो कि मज्जां दा कम किन्ने सालों तो करदे पे हो? जनाब हाले मैनू मेरी नली वगदी ते मैं ऐसे कारोबार च वड़े। अच्छा बचपन तो करदे पे हो। अच्छा बचपन तो लग के हुण तक दा तजर्बा किस तरह दा रहा है? जनाब ठीक ही रहा, सारा कुछ भैन भरा सारा कोई ऐसे काम च होया है, सारा कुछ अच्छी कीता माशाल्लाह। इस काम ते खुश हो जी। अच्छा बाद लोग जमील साहब इस कारोबार दे विच एक बंदा सानू मिलिया चीखा मारदा पिया कि काम बड़ा जिहड़ा ना खराब है, तुसीं की कहंदे हो? जी बंदे दी आदत होना, जेह्ड़ा रेहड़ियां लांदे ने चाट आह्ले बेचन, जिहनां नूं कक्ख ना बचे ते शाम नूं दूए दिन लांदे ही नहीं। जी बिल्कुल। अच्छा सर ए दसो तुहाडे कोल किन्ने जानवर ने? माशाल्लाह। जनाब साढ़े कोल जे 50 मईयां ते 5 गाईयां। माशाल्लाह। केड़ी केड़ी नस्ल दे जानवर जे? ਅਸੀਂ जनाब दुहार वाली चीचा वतनों काड़े उधर मईयां ले आईदियां जाके। अच्छा बेहतरीन मंडी या बेहतरीन मझ केड़े इलाके दी पाया जे? जनाब चीचा वतन। चीचा वतनी। जी। अच्छा चीचा वतनी दी मझ आम तौर ते किन्ना क दुद्ध दे छड़दी है? जनाब बिच च मईयां वड्डे ते 10 किलो दी कुप्पी भर छड़दी है एक वेले दी? जी। यानी कि 20 किलो तक जांदी है जन? सारियां नहीं जांदियां। ठीक है। कोई मईयां जांदे नहीं ते आम मैं 10 किलो दिंदी। अच्छा तुसी होर भी पाकिस्तान विच बेशुमार मंडियां लगदियां ने, लेकिन तुसी आरफ वाला दी मंडी दी तारीफ करदे पे सो। जनाब ना मंडी च बच्चे उप्पर लांदे ने मईयां दूसरी मंडियां विच जी, इत्थे ओह वड्डी वड्डी उत्थे धोखा नहीं हो सकदा। आरफ वाला दी मंडी विच धोखा फ्रॉड बड़ा घट है। नहीं उत्थे फ्राड घट है, इत्थे फ्राड बड़ा मंडियां दे विच बच्चे उप्पर ला के दिंदे ने, बंदे नूं अट्ठे पर मैं बंदे कवर निकल जांदी। चलो आरफ वाला भी जाए, जिथे मर्जी बंदा जाए। कोई मझ जो बंदा ले तो मझ लैन लग्या केड़ियां केड़ियां चीज़ां मझ दियां चेक कर लैनियां चाहिए ने? जनाब एक मझ दी पूछल नहीं मोटी होनी चाहिए जी। एक पैर गोल होने चाहिए, एक मैं दे अगे दी झल ओह वड्डी होनी चाहिए, गोल होनी चाहिए। ते केड़े सूए दी मझ होनी चाहिए है? मझ तो दूसरे तीसरे सूए चंगी आंदी जी। अच्छा अच्छा जमील साहब जो बंदा उस इलाके तो आरफ वाला तो मझ इधर लैके आंदा सियालकोट की धरती ते उन्होंने आन लग्या खुराक विच केड़ियां कोई चीज़ां पानियां चाहिए ने, कोई सैट रहे? जनाब उन्होंने 4 दिन 10 मर्जां दे दो, पानी लाग ना करे दी। पानी लाख नहीं करेगी? पानी लाग ना करे तो तुरे दी इंशाअल्लाह ताला दुद्ध। ओह मंडियां गंदियां हो जांदियां ने, जे मई धोखे होए मंडियां च लोग जांदे ही नहीं है। जी बिल्कुल। असी जो आया असी वेख्या तुसी मज्जां नूं शायद मसाला दिंदे पे सो। ठीक। ये मसाला मसूला किंज देईदा, किदू किदू देईदा? जनाब पट्ठे खुआ के शाम नूं देईदा। ये रोजाना की बुनियाद ते दिंदे हो? 3 महीने मैं कीड़ियां दी दवा होनी चाहिए। अच्छा किरम कशी यानी डिवर्मिंग 3 महीने तो बाद होनी चाहिए? हार मैं देनी चाहिए, फिर मई हटदी अंदर किरम शिरम गोहे शोहे मई पट्ठे सही रहंदी। जमील साहब तुसी मज्जां दियां केड़ियां बीमारियां दा इलाज कर लैंदे हो आपी? जनाब जित्थे साडू ते पता लगे ना जेहड़ी बीमारी, कई बीमारियां नहीं भी पता लगदा है। जी बिल्कुल। जेहड़े लगे तो असीं घट नहीं करते, कई बीमारियां नुखस कोई होर करो तो नुकस कोई होर हुंदा है जी। थना दे चंदरी दे मसाइल, थना दे मसाइल आम तौर ते बड़े हुंदे ने, थन बंद हो जनाब जांदे ने। चंदरी दा असीं टीका लभदा 550 दा लाई दा, मैं दा बड्डे नूं सही हो जांदा था। तुहाड़ियां इस टाइम जिन्नियां भी मज्जां ने 50, इन्हां विच दुद्ध किन्नियां क मज्जां दिंदियां पईयां ने? मईयां सारियां दिंदियां, सिर्फ 2 मईयां नहीं दिंदी। सिर्फ 2 महीने दिंदियां? ते ए आरफ वाला दी मझ किन्ने क महीने दुद्ध दे छड़दी है? जनाब ज्यों ज्यों पिछां हटे दी ज्यों ज्यों चले दी। अच्छा यानी पहले सूए तो बाद अगू वधी जाएगी? नहीं गई लैरे सूए च मई दा पता लगदा, ज्यों ज्यों मैं पिछां हटे मैं फिर चंगी दा पता लगदा मैं चंगी जां भैड़ी है। लैरी ते सारियां चंगियां हुंदियां ने जी। ठीक हो गया। किन्ने क महीने इस दुद्ध सुका के रखदियां ने? जनाब सुकदियां बड़ी हद 3 के महीने सुकदियां, 2-3 महीने बस। वेरी गुड। अच्छा ए दसो कि ए मज्जां नूं सवेर तो लैके शाम तक की पांदे खिआंदे हो? जनाब बड़ा ही इक्को जिहा वंड पाने दोवें टाइम। अच्छा। शाम इसलै बद्धियां ने, हुण लोडले पा देना जिन्ना खा लैन। सर वंडे विच की पांदे हो? जनाब असीं तां मसरां दी सूड़ी, अच्छा चोकर, रोटियां जी, मिट्ठी खाल ते घोड़ी खाल पाने बस। बेहतरीन गिज़ा है जी। अच्छा किन्नी मिकदार विच आपस विच रला लैंदे हो? साढ़े हिसाब नाल साडी मैन नूं आ जांदा 5-5 किलो। 5-5 किलो आ जांदा है। ਜਿਹੜੀ सूड़ी दसदे पे हो खल चोखर अगे पिछे ये बराबर दा इन्हां नूं मिक्स कर लेंदे हो? इस तरह थोड़े दिनां खुली च अंदाजा ला लैने। कदे अंदाजा लाया जी एक मझ ते तुहाड़ा रोज़ दा खर्चा किन्ना क आ जांदा है?
ਜਨਾਬ ਫੇਰ ਵੀ ਸਾਨੂੰ ਰੋਟੀ ਦੇ ਹੀ ਛੱਡਦੀ ਨੇ ਹੁਣ ਸਰਮੇਰ ਮਾਰਦਾ ਹੁਣ ਇਕੱਠੇ ਇੱਕ ਤੇ ਨਹੀਂ ਨਾ ਅਸੀਂ ਸਾਰੀ ਚਾਹੁੰਦੇ ਸਰਮੇਰ ਸਾਡੇ ਕੋਲ ਬਚਦਾ ਤੇ ਅਸੀਂ ਕਰਨੇ ਨੇ ਨਾ ਬਚਦਾ ਹੈ ਅਸੀਂ ਕੱਲ ਹੀ ਕਰੀ ਬਿਲਕੁਲ ਇਹਨਾਂ ਦਾ ਚਾਰਾ ਵੀ ਕੋਈ ਕਾਸ਼ਤ ਕੀਤਾ ਜੇ ਪੱਠੇ ਛੱਠੇ ਰਹਿ ਜੇ ਇਹਨਾਂ ਦੇ ਨਹੀਂ ਕੋਈ ਪੱਠੇ ਨਹੀਂ ਹੋਣਾ ਤੋੜ ਜਾਣਾ ਮਹੀਨੇ ਤੱਕ ਬਾਹਰ ਉੱਥੇ ਨਾ ਆਪੀ ਚੁਗਣਾ ਤੇ ਆਪੀ ਆਹਾਂ ਨਹੀਂ ਵੱਢ ਕੇ ਪਾਣੇ ਯਾਨੀ ਖੁੱਲੀਆਂ ਜ਼ਮੀਨਾਂ ਤੇ ਚੁਗਦੀਆਂ ਨੇ ਤੇ ਤੁਸੀਂ ਆਪੇ ਖਲਵੰਡਾ ਤੂੜੀ ਛੁੜੀ ਸਟੋਰ ਕਰਦੇ ਹੋ ਇਹਨਾਂ ਵਾਸਤੇ ਤੂੜੀ ਅਸੀਂ ਸਟਾਨੇ ਆ 8-9 ਲੱਖ ਰੁਪਏ ਦੀ। ਅੱਛਾ ਕੋਈ ਬੰਦਾ ਅਗਰ ਤੁਹਾਡੇ ਵੱਲ ਵੇਖ ਕੇ ਇਹ ਮੱਝਾਂ ਦਾ ਕੰਮ ਕਰਨਾ ਚਾਹੁੰਦਾ ਹੈ ਤੁਸੀਂ ਮੱਤ ਮਸ਼ਵਰਾ ਕੀ ਦੋਗੇ ਕਿੰਨੀਆਂ ਕੁ ਮੱਝਾਂ ਤੋਂ ਆਗਾਜ਼ ਕਰਨਾ ਚਾਹੀਦਾ ਜਨਾਬ ਜੇ ਕਰਨਾ ਤੁਹਾਂ ਮਈਆਂ ਰੱਖਣੀਆਂ ਤੇ ਨੌਕਰ ਦੇ ਸਿਰ ਤੇ ਨਾ ਰੱਖਿਓ ਜੇ ਆਪੀ ਕਰ ਸਕਦੇ ਫੇਰ ਰੱਖਿਓ ਬਿਲਕੁਲ ਐਸਾ ਹੀ ਹੈ ਨੌਕਰਾਂ ਨੂੰ ਕਹਿਣਾ ਪਾਣੀ ਡਾਹ ਛੜਿਆ ਨਾ ਕਹਿਣਾ ਡਾਹ ਛੜਿਆ ਉਹਨਾਂ ਕਹਿੰਦਾ ਫਲਾਣਾ ਕੰਮ ਕਰ ਛੜੇ ਮਹੀਨਾ ਨਾ ਕੱਢਣਾ ਉਹਨਾਂ ਨੇ ਕੁਛ ਨੱਸ ਜਾਣ ਤਾਂ ਤੁਸੀਂ ਪਿੱਛੋਂ ਕੀ ਕਰੋ ਜੀ ਬਿਲਕੁਲ ਇਹ ਕੰਮ ਨੂੰ ਤੁਸੀਂ ਫਿਰ ਔਖਾ ਕਹੋਗੇ ਸੌਖਾ ਕਹੋਗੇ ਵਧੀਆ ਕਹੋਗੇ ਕੀ ਕਹੋਗੇ ਜਨਾਬ ਇਹ ਕੰਮ ਹੈ ਨਾ ਜਿਹੜਾ ਕੰਮ ਵਿੱਚ ਕੋਈ ਮਾਰ ਵੀ ਜਾਏ ਤੇ ਟਾਈਮ ਨਹੀਂ ਲੱਗਦਾ ਛੁੱਟੀ ਨਹੀਂ ਇਹਨਾਂ ਕਹਿੰਦਾ ਸਾਡੂ ਕਰੋ ਕਿ ਉਹਨਾਂ ਦੁਕਾਨ ਦਾ ਤੇ ਇਹ ਬੰਦ ਕਰਕੇ ਤੂੰ ਤਾਲਾ ਮਾਰ ਕੇ ਟੁੱਟ ਜਾਣਾ ਜੀ ਇੱਥੇ ਤੁਹਾਡਾ ਕੀਰਾਂ ਦਾ ਲੇਖਾ ਮਜਨੂ ਬਣਿਆ ਰਹਿਣਾ ਜੀ ਅਸੀਂ ਵੇਖਣੇ ਮੈਂ ਜਮੀਲ ਸਾਹਿਬ ਕਰਨਾ ਸਾਹਿਬ ਦਾ ਇੰਟਰਵਿਊ ਕਰਾਂਗੇ ਅਗਰ ਟਾਈਮ ਹੋਏਗਾ ਇਹਨਾਂ ਕੋਲ ਮਸਰੂਫ ਬੰਦੇ ਨੇ ਇਹ ਜਿਹੜੀ ਖੁੱਲੀ ਜ਼ਮੀਨ ਤੇ ਤੁਸੀਂ ਆਪਣੇ ਜਾਨਵਰ ਬਿਠਾਏ ਨੇ ਇਹਨਾਂ ਵਾਸਤੇ ਕੋਈ ਸ਼ੈੱਡ ਬਣਾਇਆ ਜੇ ਕਿ ਜਾਂ ਉਂਝ ਹੀ ਓਪਨ ਜਗ੍ਹਾ ਤੇ ਰਹਿੰਦੇ ਨੇ ਨਹੀਂ ਜਨਾਬ ਉਹ ਸ਼ੈੱਡ ਬਣੇ ਉਹ ਸ਼ੈੱਡ ਸਾਹਮਣੇ ਤੁਹਾਡਾ ਜੀ ਉਹ ਸ਼ੈੱਡ ਦੀ ਲੰਬਾਈ ਕਿੰਨੇ ਕੇ ਜਾਨਵਰ ਉੱਥੇ ਬੰਨੇ ਜਾ ਸਕਦੇ ਨੇ ਉੱਥੇ ਜਨਾਬ 50 ਮਈਆਂ ਤੇ 5 ਗਾਈਆਂ ਖੁੱਲੀਆਂ ਡੁੱਲੀਆਂ ਆ ਜਾਂਦੀਆਂ ਕਿੰਨਾ ਕੁ ਖਰਚਾ ਕਰ ਬੈਠੇ ਸੋ ਸ਼ੈੱਡ ਤੇ ਉਹ ਦੂਏ ਨੂੰ ਵੀ ਪਤਾ ਮੈਂ ਐਵੇਂ ਤੁਹਾਡਾ ਪਿਆ ਝੂਠ ਮਾਰਾਂ ਜਾਂ ਉਹਨੇ ਕੀਤਾ ਕਿਉਂ ਜੀ ਠੀਕ ਹੈ ਸ਼ੈੱਡ ਕੀ ਸਮਝਦੇ ਹੋ ਕਿ ਬਿਹਤਰੀਨ ਸ਼ਕਲ ਵਿੱਚ ਹੈ ਕਿ ਜਾਂ ਇਸ ਤੋਂ ਕੋਈ ਵਧੀਆ ਬਣਾਇਆ ਜਾ ਸਕਦਾ ਸੀ ਇਸ ਤੋਂ ਘੱਟ ਪੈਸੇ ਲਾ ਬਣਾ ਸਕਦਾ ਤੇ ਹਾਥ ਦੀ ਤੌਰ ਬਣਾਇਆ ਠੀਕ ਹੈ ਇਹਨਾਂ ਦੇ ਪਾਣੀ ਦਾ ਇੰਤਜ਼ਾਮ ਇੰਸਰਾਮ ਕੀ ਕਰਦੇ ਹੋ ਪਾਣੀ ਆ ਟੋਆ ਠੀਕ ਹੈ ਤੇ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਨਵਾਲਣ ਦਾ ਇੰਤਜ਼ਾਮ ਵੀ ਅੱਛੀ ਕਰਦੇ ਨਵਾਲੀਆਂ ਜਨਾਬ ਐਵੇਂ ਝੂਠ ਮਾਰੀ ਆਪੇ ਨਹਾਉਂਦੀਆਂ ਨੇ ਆਪ ਹੀ ਨਹਾਉਂਦੀਆਂ ਯਾਨੀ ਕਿ ਅੱਛਾ ਲੇਬਰ ਲੋਕ ਬੜੇ ਤੰਗ ਨੇ ਤੁਸੀਂ ਲੇਬਰ ਰੱਖੀ ਹੈ ਕੋਈ ਆਸਾਂ ਕੋਈ ਨਹੀਂ ਆਪ ਲੇਬਰ ਕਿੰਨੇ ਭਰਾ ਕੰਮ ਕਰਦੇ ਪਏ ਆਪੇ ਤਿੰਨੇ ਭਰਾ ਜੀ ਐਦੂ ਤੋਂ ਰੋਟੀ ਲੱਭਦੀ ਪਈ ਹੈ ਰੋਟੀ ਸੋਹਣੀ ਲੱਭਦੀ ਹੈ ਮਾਸ਼ਾਅੱਲਾ 10,000 ਰੁਪਏ ਛੱਡਦੀਆਂ ਹੈ ਰੋਜ਼ ਦਾ ਹੁਣ ਆ ਕੇ ਮਹੀਨਾ ਡੇਢ ਹੋਇਆ ਨਹੀਂ ਅੱਛਾ ਕਿਹੜੇ ਮੌਸਮ ਵਿੱਚ ਮੱਝਾਂ ਜ਼ਿਆਦਾ ਦੁੱਧ ਦਿੰਦੀਆਂ ਨੇ ਸਰਦੀਆਂ ਵਿੱਚ ਜਾਂ ਗਰਮੀਆਂ ਵਿੱਚ ਜਨਾਬ ਮਈਆਂ ਤਾਂ 12 ਮਹੀਨੇ ਦਿੰਦੇ ਜੇ ਮਈਆਂ ਹੋਣ ਤੇ ਜੀ ਮਈਆਂ ਅਗਰ ਨਸਲੀ ਹੋਣ ਕੀ ਸਮਝਦੇ ਹੋ ਕਿ ਨਸਲੀ ਮੱਝ ਦਾ ਹੋਣਾ ਜ਼ਰੂਰੀ ਹੈ ਜਾਂ ਚੰਗੀ ਖੁਰਾਕ ਦਾ ਹੋਣਾ ਜ਼ਰੂਰੀ ਹੈ ਮੈਂ ਚੰਗੀ ਦਿੰਦੀ ਖੁਰਾਕ ਨਹੀਂ ਚੰਗੀ ਅੱਛਾ ਦੇਸੀ ਜਾਂ ਲੋਕਲ ਮੱਝ ਨੂੰ ਜਿੰਨਾ ਮਰਜ਼ੀ ਘਿਓ ਵੀ ਖਿਆ ਲਓ ਉਹ ਦੁੱਧ ਨਹੀਂ ਦੇਗੀ ਲੇਕਿਨ ਨਸਲੀ ਮੱਝ ਨੂੰ ਥੋੜੀ ਜਿਹੀ ਉਹਦੀ ਸੇਵਾ ਕਰੋਗੇ ਤਾਂ ਦੁੱਧ ਚੰਗਾ ਦੇਗੀ ਉਹ ਮੱਝ ਇੱਕ ਉਹਦਾ ਕੈਮਰਾ ਖਿੱਚ ਲਓ ਉਹਨੇ ਤੇ ਉਹ ਦੱਸੇ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਤਾਂ ਆਪੀ ਮੈਂ ਦੱਸੇ ਦੀ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਜਿਹੜਾ ਮੰਡੀ ਖਰੀਦਣ ਜਾਣ ਅੱਛਾ ਤੁਹਾਡੀ ਇਸ ਟਾਈਮ ਸਭ ਤੋਂ ਟਾਪ ਮੱਝ ਕਿਹੜੀ ਹੈ ਜਿਹੜੀ ਸਭ ਤੋਂ ਵੱਧ ਦੁੱਧ ਦੇ ਰਹੀ ਹੈ ਆ ਜਾ ਆਓ ਜੀ ਵੇਖੋ ਜੀ ਤੁਹਾਨੂੰ ਇਹਨਾਂ ਦੇ ਫਾਰਮ ਦੀ ਸਭ ਤੋਂ ਸੋਹਣੀ ਤੇ ਵਧੀਆ ਮੱਝ ਵਿਖਾ ਦਈਏ ਜਮੀਲ ਸਾਹਿਬ ਮੱਝਾਂ ਦੇ ਗੁਰੂ ਨੇ ਜੀ ਮਾਸ਼ਾਅੱਲਾ ਬਚਪਨ ਤੋਂ ਲੈ ਕੇ ਅੱਜ ਤੱਕ ਇਹ ਕੰਮ ਕਰਦੇ ਨੇ ਤੇ ਤਜਰਬਾ ਢੇਰ ਸਾਰਾ ਤੁਸੀਂ ਇਹਨਾਂ ਦੀ ਗੱਲਾਂ ਨੂੰ ਸਮਝ ਰਹੇ ਹੋ ਉਹ ਖੁੱਲੀ ਜਿਹੜੀ ਤੇ ਕਿਆ ਮੈਂ ਤਾਂ ਖਿੱਚਿਆ ਇਹ ਕਹਿ ਵਾਲੀ ਦੱਸਦੇ ਪਏ ਹੋ ਆਹੋ ਉਹਦਾ ਬਹਾਨੇ ਤੇ ਮਾਰ ਲੈ ਕੇ ਕਹਿ ਜੇ ਮੈਂ ਹੁਣ ਕੰਮ ਕਰਾ ਨਾਲ ਮਾਸ਼ਾਅੱਲਾ ਇਹ ਕਿੰਨਾ ਕੁ ਦੁੱਧ ਕਰਦੀ ਪਈ ਜੇ ਆ ਦੁੱਧ ਨੇ ਵਿਸਰ ਦਿੱਤਾ ਹੁਣ ਖੰਗੜੀ 20 ਸਿਰ ਤੇ ਹੁਣ ਖੰਗੜੀ ਹੈ ਹੁਣ ਵੇਚਣਾ ਚਾਹੁੰਦੇ ਹੋ ਵੇਚਣਾ ਤੇ ਕਿਹੜਾ ਸ਼ਰਮ ਆਂਦੀ ਠੀਕ ਹੈ ਜੀ ਇਹ ਮੱਝ ਰਿਕਾਰਡ ਬਣਾਉਣ ਵਾਲੀ ਮੱਝ ਜੇ ਇਸ ਟਾਈਮ ਇਹ ਵੇਚਣਾ ਚਾਹੁੰਦੇ ਨੇ ਤੇ ਜਿਹੜਾ ਬੰਦਾ ਖਰੀਦਣਾ ਚਾਹੁੰਦਾ ਇਹਨਾਂ ਨਾਲ ਰਾਬਤਾ ਵੀ ਕਰ ਸਕਦਾ ਅਗਰ ਇਹਨਾਂ ਕੋਲ ਮੋਬਾਈਲ ਹੋਇਆ ਤੇ ਗੱਬਣ ਮੈਂ ਚੈੱਕ ਕਰਾ ਕੇ ਖੜੇ 6 ਮਾਹ ਦੀ ਗਾਰੰਟੀ ਗੱਬਨ ਹੈ ਤੇ ਦੂਸਰੀ ਮੈਂ ਕਿਹੜੀ ਹੈ ਜੀ ਦੂਸਰੀ ਮਾਂ ਹੈ ਇਹ ਵੀ ਖੰਗੜੀ ਜੇ ਮੈਂ ਆ ਬਤਾ ਉਸੇ ਲੈ ਆਈ ਠੀਕ ਹੈ ਇਹ ਕਿੰਨਾ ਦੁੱਧ ਦਿੰਦੀ ਰਹੀ ਜੇ ਆ ਦੁੱਧ ਆਈ ਤੇ 15 ਕੇ ਸਿਰ ਦੁੱਧ ਹੈ ਜੀ ਤੇ ਇਹ ਵੀ ਜੇ ਦੇਖੋ ਬਜ਼ਾਹਰ ਐਡੀ ਮੋਟੀ ਤਾਜ਼ੀ ਸੋਹਣੀ ਨਹੀਂ ਜੇ ਲੱਗਦੀ ਪਈ ਲੇਕਿਨ ਨਸਲ ਜ਼ਾਤ ਚੰਗੀ ਜੇ ਦੁੱਧ ਚੰਗਾ ਜੇ ਘਰ ਦੀ ਕੱਟੀ ਪਾਲੀ ਜੇ ਤੇ ਇਹ ਵੇਖੋ ਸੋਹਣੇ ਲਾਈਨ ਵਿੱਚ ਜਾਨਵਰ ਨੇ ਇਹਨਾਂ ਦੇ ਇਹ ਵੇਖੋ ਜੀ ਮਾਸ਼ਾਅੱਲਾ ਸਾਫ ਸੁਥਰਾ ਕੰਮ ਪੇ ਕਰਦੇ ਨੇ ਤੇ ਨਾਲ ਉਹ ਮਸਰੂਫ ਨੇ ਉਹਨਾਂ ਦੀ ਮਿਹਰਬਾਨੀ ਹੈ ਸਾਨੂੰ ਟਾਈਮ ਵੀ ਦਿੰਦੇ ਪਏ ਨੇ ਨਾਲ ਕੰਮ ਵੀ ਮੁਕਾਉਂਦੇ ਪਏ ਨੇ ਲੇਬਰ ਰੱਖੀ ਕੋਈ ਨਹੀਂ ਆਪੇ ਹੀ ਸਾਰੇ ਕੰਮ ਪੇ ਕਰਦੇ ਨੇ ਤੇ ਇਹਨਾਂ ਦੇ ਬਕੌਲ ਇਸ ਤੋਂ ਵਧੀਆ ਕੰਮ ਕੋਈ ਨਹੀਂ ਅਗਰ ਤਰੀਕੇ ਨਾਲ ਕੀਤਾ ਜਾਏ ਨਸਲੀ ਜਾਨਵਰ ਲੈ ਕੇ ਆਇਆ ਜਾਏ ਤੇ ਜਿਹੜੇ ਲੋਕ ਸ਼ਿਕਵਾ ਕਰਦੇ ਨੇ ਕਿ ਬਚਦਾ ਕੱਖ ਨਹੀਂ ਬਿਲਕੁਲ ਝੂਠ ਕਹਿੰਦੇ ਨੇ ਅੱਲਾ ਬੜੀ ਰੋਟੀ ਦਿੰਦਾ ਹੈ ਖਰਚਾ ਤੇ ਆਉਂਦਾ ਹੀ ਹੈ ਹਰ ਕੰਮ ਤੇ ਲੇਕਿਨ ਪ੍ਰੋਫਿਟ ਵੀ ਚੌਖਾ ਸਾਰਾ ਇਸ ਕੰਮ ਵਿੱਚ ਓਲਾ ਬੜਾ ਹੈ ਠੀਕ ਹੈ ਅੱਛਾ ਦੁੱਧ ਦਾ ਰੇਟ ਆਪਣੇ ਇਲਾਕੇ ਵਿੱਚ ਕੀ ਪੇ ਚੱਲਦਾ ਜੇ 110 ਤਕਰੀਬਨ ਠੀਕ ਹੈ ਰੇਟ ਅੱਛਾ ਜਮੀਲ ਸਾਹਿਬ ਐਂਡ ਦੇ ਸਾਰੇ ਪਾਕਿਸਤਾਨੀਆਂ ਨੂੰ ਮਸ਼ਵਰਾ ਦਿਓ ਜਿਹੜੇ ਲੋਕ ਮੱਝਾਂ ਦਾ ਕਾਰੋਬਾਰ ਕਰਨਾ ਚਾਹੁੰਦੇ ਨੇ ਤੁਸੀਂ ਮੱਤ ਮਸ਼ਵਰਾ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਕੀ ਦਿਓਗੇ ਜਨਾਬ ਮੈਂ ਘਰ ਦੇ ਬੰਦੇ ਹੋ ਤਾਂ ਫੇਰ ਕਾਰੋਬਾਰ ਕਰੇ ਨਾ ਤੇ ਨਾ ਕਰਿਓ ਠੀਕ ਹੈ ਤੇ ਕੋਈ ਨੰਬਰ ਸ਼ੰਬਰ ਹੈ ਜੇ ਕੋਈ ਬੰਦਾ ਤੁਹਾਡੇ ਕੋਲ ਮੱਝਾਂ ਲੈਣਾ ਚਾਹੇ ਤੇ ਜਨਾਬ ਮੇਰੇ ਕੋਲ ਮੋਬਾਈਲ ਹੀ ਨਹੀਂ
ठीक है, इन्होंने को मोबाइल नहीं जी, चलो अगर मिलता है तो मैं डिस्क्रिप्शन में ला दाँगा। तो लो जमील साहब, थोड़ी वाह वाह सारी मेहरबानी।